मणिमय मकर से बसुची रेकर्डिंग करुची स्वर नब ये मनोहर कुंडल ई पु बसीची जेंती सचिकी 10 खंडी गाँव में मामलतकारी मते धला क्षीर एठी देबे मु एठी ढक ढक करी पी देबी समस्त आगे सीतुरु देले केबिनी कड़ू को जीवाक पड़िबो यार धला क्षीर नुह नाली क्षीर दरकार पिलाटी दिनरु बोतल चुचुमी बोतल को से चिन्हिला बड़ हेबा परे केबिनी कोडरे नाली बोतल टेकी आजी तार काईकी बाउला होउची मद्यप जेने मद पी सत्य असत्य न जा से कोन जानि परिबो किए माई किए अंडीरा नुसिंह होता कान डेरी किरी सुनु थाबे दुल किनी बजई देबी तू मो हाथुरु माडो खाइबू किए माई चा किए अंडीरा इड देखाबो जदी मा क्षीर खाइछु बाहरिया नारी माने सबु बटिका खाइनो क्षीर को सुखाई देबे राती अधे छुआ कुआ कुआ हेले बोतल धरेई हजारे ब्राह्मण रे जतिकी मूल्य गोटिए गाई रे सेतिकी मूल्य आमे ब्राह्मण हेइछु गोपाल गाई न रखिले ब्राह्मण हाथ चलिबो पंचामृत आनिबो कोउठु घी आनिबो कोउठु गोमय आनिबो कोउठु ब्राह्मण जदि प्रतिष्ठित होई थाए ता पछरे गोपाल संप्रदाय कारण प्रथमे होम ब्राह्मण जो घीरे करिवो ताकू दबो गोपाल नहीं पंचामृत गोपाल दबो दधी गोपाल दबो दुग्ध गोपाल दबो तेणु से खाद्य या ठे रुचु नहीं यार धला क्षीर नुह नाली क्षीर दरकार काली कहितेली आजी कहू येठी जेतिकी आपण माने बसिजंदी मते धला क्षीर एठी देबे मु एठी ढक ढक करी पी देबी समस्त आगे सीतुरु देले केबिनी कड़ू को जीवाक पड़िबो सेइथि पई मालिका साहित्य कहिला कली जुगे रे मु रुक्मिणी आज पूरा मिसाई भी जीवी किंतु केतोटी कथा आपण सुनंतु ये अमरदास मंच कली जुगे रे कोन हबो जानिछु मां माने आउ पिला मानकु गर्भजात पिला को क्षीर देबेनी ना पुओ क्षीर देबे नहीं नारी माने सबु बटिका खाइनो क्षीर को सुखाई देबे इरे राती अधे छुआ कुआ कुआ हेले बोतल धरेई मौसा सेतो बेले गोटिए मां जीवन को उत्सर्ग कर दउथला टिके पिला दिन कथा मने पका पुराणा कालिया मां पणत कानी घोड़े थबो पुओ को क्षीर दउथबो से पुओ गोटे बक्षजरा हाथ पकई थबो आ गोटे बक्षजरु पिउथबो ता मां बुढ़ी मां कहउथबो रे एइटी तोर सेइटी तोर केते बेले गोटे झियो जाया हबो जननी हबो दीटा अमृत भांड भगवान तार हृदय रे थोइछि पुओ जन्म हवा पूर्वरु ता पई खाद्य आमे जदि से खाद्य न दबा भगवान तो अमृत देइछि अमृत जीव कुआडे अमृत रहिले जर हबो असह्य जंत्रणा हबो र से बटिका खाई कि क्षीर को सुखई दबो कृत्रिम डबा क्षीर देई दबो पीले पिला हेले मौसा गोटे मां कोल रे पुओ बसथबो क्षीर पिउथबो मां को चाइथबो पुओ को चाइथबो मां से जो स्नेह ये कृत्रिम डबा क्षीर अछि जेमिति मां पुओ को देला डबा क्षीर कोन प्रभाव पड़िला मालिका साहित्य कला पिलाटी दिनरु बोतल चुचुमी नुसिंह होता कान डेरी किरी सुनु थाबे पिलाटी दिनरु बोतल चुचुमी जो दिन 11 राति से दिन दुल किनी बजई देबी पळेबी तू मो हाथुरु माडो खाइबू तू किए माइचा किए अंडा इड देखाबो पिलाटी दिनरु बोतल चुचुमी बोतल को से चिन्हिला इरे बड़ हेबा परे केबिनी कोडरे नाली बोतल टेकी पिलाटी दिनरु तो आ मां क्षीर पाई नै आपणकर मोर द्वंद्व हबो कि नृसिंह होतार मोर मरामरी हबो मु छाती रे हाथ बाड़े देई कोन कहिबी जदि मां क्षीर खाइछु बाहरिया ना कहबी जे नेस्टम खाइछो बाहरिया लैक्टोजिन खाइछो बाहरिया पिलाटी दिनरु बोतल चुचुमी बोतल को से चिन्हिला
ବଡ ହେଲା ପରେ କେବିନି କଡରେ ନାଲି ବୋତଲ ଟେକିଲା। ଯାହା ଶାସ୍ତ୍ର ଲେଖିଛି ଆଜି ତାର କାହିଁକି ବାଉଳା ହଉଛି? ସେ ଭଲ ଗାୟକ, ତାର ମୋର ପାଲା ଗାଇଛୁ ଯୋଉଠି 1000 ଲୋକ ହନ୍ତି ନାଇଁ ସେଠି 3000 ଲୋକ ହନ୍ତି। ଆଜି କାହିଁ ଅବସ୍ଥା? ମୁଁ ଆଇଲା ବେଳକୁ ଲୋକ ନାହିଁ ନା। ମଦ୍ୟପ ଯେହ୍ନେ ମଦ ପି ସତ୍ୟ ସତ୍ୟ ନ ଯା ସେ ସତ୍ୟ ସେ କଣ ଜାଣିପାରିବ କିଏ ମାଇ କିଏ ଅଣ୍ଡିରା? କିଛି ଜାଣିପାରିବ? ତେଣୁ ହଜୁରେ ଚିଠି ଟିକି ନେଇକିରି ଗଲା ପରେ ପୁରୋହିତ ବିଚାର କଲେ, କହିଲେ ଚିଠି କିଏ ବ୍ରାହ୍ମଣ ନେଇକିରି ପହଞ୍ଚୁ ପହଞ୍ଚୁ ତ ଆଡେ ବାହାଘର ସରିଯିବ। ବର ଆସିଲା ପରେ ଆଉ କେତେ ସମୟ? ଦିଅ ମଙ୍ଗୁଳା ହେଲା, ଝିଅ ଆଇଲା ବେଳକୁ ଇଏ ବାଟ ବରଣ ହବ। କିନ୍ତୁ ମୋ କହିବା କଥା, ଏତେ ଦିନ ଲାଗିଥିବ ଚାଲି ଚାଲି ବ୍ରାହ୍ମଣ ଯିବ, ଦ୍ୱାରକାରେ ଚିଠି ଦବ, କୃଷ୍ଣ ଆସିବେ ନେଇକି ଯିବେ, ସେତେବେଳେ ତ ସମୟ ଚାଲିଯିବ। କେଡେ ଚାଲାକି ପୁରୋହିତ! ସେତେବେଳେ ପୁରୋହିତ ରକ୍ଷା କରୁଥିଲେ ନା। ଠକିନି କହିଦେଲେ ରାଜାଙ୍କୁ, ଦମଘୋଷ ରାଜାଙ୍କୁ ଡାକିଲେ, ଭୀଷ୍ମକୁ ଡାକିଲେ, କହିଲେ ପରିସ୍ଥିତିଟା ଏମିତି ହେଇଯାଇଛି, ସମୟ ଠିକ ହଉନେଇ, କାଳ ଅଶୁଦ୍ଧ, ତେଣୁ ମାହେନ୍ଦ୍ର ବେଳା ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କର। ଇଏ ବାଟ ବରଣ ହେବା ଛୁର ଠିକ ନା ନାଇଁ ମଉସା କୁହନ୍ତୁ? ପୁରୋହିତ କହିଦେଲେ, କହିଲେ କାଳ ଅଶୁଦ୍ଧ, ଆପଣ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ। କାହିଁକି ଅପେକ୍ଷା କରୁଛନ୍ତି? ନା ଅପେକ୍ଷା କଲେ ବ୍ରାହ୍ମଣ ଚିଠିଟା ନେଇ ପହଞ୍ଚେଇଯିବ କାହା ପାଖରେ? ଚିଠିକି ନେଇକି ପଣ୍ଡିତେ ବ୍ରାହ୍ମଣ ନାରାୟଣ ନାମ ଭଜନ କରି କରି ଚାଲିଛନ୍ତି। ଏତେବେଳକୁ ତାର ଦିଟା ଭଜନ ସରନ୍ତାଣି। ଗୋଟିଏ ପଦ ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଶୁଣଉଛି, ଏ ସ୍ଥାନର ପବିତ୍ରତା। ଏ ତ ପବିତ୍ର ସ୍ଥାନ। ଯିଏ ଜଗନ୍ନାଥ ସେଇ ଦକ୍ଷିଣ କାଳୀ। ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ପ୍ରିୟ କବି ହେଉଛନ୍ତି ଖୋର୍ଦ୍ଧା ଜିଲ୍ଲାର ଜୟଦେବ, ମାଙ୍କର ବି ସେଇ। ଏଇ ଖୋର୍ଦ୍ଧା ଜିଲ୍ଲାର ଜୟଦେବଙ୍କୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିଥିଲେ କବି ସମ୍ରାଟ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ। ଜୟଦେବ ଦୀନକୃଷ୍ଣ, ଯୋଉଟା ଆପଣ କହୁଥିଲେ ଦୀନକୃଷ୍ଣଙ୍କର ଗାଇବାକୁ, 2 ଜଣ କବିଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେଲା ଆଉ ରବି ତଳେ କାହାକୁ ଖାତିରି କରନ୍ତେନି କବି ସମ୍ରାଟ ଭଞ୍ଜ। ଜୟଦେବ ଦୀନକୃଷ୍ଣ ଅନ୍ୟ କବି ମାନଙ୍କର ସେଇ ମସ୍ତକ। ତୁ ଏତେ ଗପନା, ସାଡୁକୁ କାହିଁ ଚାହୁଁଛୁ? ଯାଉନୁ ବୁଲି ଆସିବୁ। ତୁ ଜାଣିଥିଲୁ କାଲି ଝାଡା, ସେ ମତେ ଅଖାଡୁ ଆଗରେ କହିଲା। ଯଦି ଯାଉଥିଲୁ ତା ଗାମୁଛାରେ ଝାଡା ବସି ପକେଇଲୁ ନାଇଁ? ଇ ପୁଅ ବସିଛି ଯେମିତି ସତିକି 10 ଖଣ୍ଡି ଗାଁରେ ମାମଲତକାରୀ। ଓ ଗେଡୁଆ ଜୟଦେବଙ୍କର ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ଗୋଟେ ଗାଉଛି। ଏଇ ଖୋର୍ଦ୍ଧା ଜିଲ୍ଲାରେ ଏ ସ୍ୱର ଦରକାର। ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମୀ, ବୀର ମାଟି, ମାଟି ଆଡେଇ ଦେଲେ ରକ୍ତ, ପାଇକ ବିଦ୍ରୋହ, ସାବରମତୀ ଆଶ୍ରମରେ ଜାତିର ପିତା ଜନକ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କ ସ୍ୱର ଗୋଟେ ପକଉଛି। ତେଜି ଉଠିବ ଏ ମାଟି। ଡାକୁଛନ୍ତି ବ୍ରାହ୍ମଣ ନାରାୟଣଙ୍କୁ, ଡାକି ଡାକି ଯାଉଛନ୍ତି। ଆଉ କଣ ନଡିଆ ତେଲ ଗୋଲ ବୁଝ ବୋଲିକିରି ବ୍ରାହ୍ମଣ ଯିବେ? ଗୋଟିଏ ପଦ କହିଲା, ଏ ମଣି ଏ ପୁଅ, ଗୋଟିଏ ପଦ ଗାଉଛି। ମଣିମୟ ମକର ମନୋହର କୁଣ୍ଡଳ କାଇଦାରେ କମେଇ ନେଇ ପଳେଇଛି। କମଉଛୁ ମୋରି ହାତରେ ସବୁ ଅଛି। କଲା ମଣ୍ଡିତ ଗଣ୍ଡ ଦାରಂ ମଣିମୟ ମକର ମନୋହର
କାଲି ଯେମିତି ଲୋକ ଉଠିଗଲେ ତାର ମୁଁ କହିଲି ଅନୁଷ୍ଠାନରେ ଟିକେ ମଜା ହେବା ପାଇଁ ଆମେ ନିଜେ 5 ଜଣ ସେଠି ବସି ତାକୁ ଉତ୍ସାହିତ କରୁନଥିଲୁ କାହିଁ ବସିଥିଲୁ ସେ କଣ ଗାଳି ପକେଇଲେ ଆମେ ଶୁଣୁଥିଲୁ କେବଳ ଉତ୍ସାହିତ କରିବା ପାଇଁ କହିଲା ମଣିମୟ ମକର ସେ ବସୁଛି ରେକର୍ଡିଂ କରୁଛି ସ୍ୱର ନବ ଇଏ ମନୋହର କୁଣ୍ଡଳ ମଣ୍ଡିତ ଗଣ୍ଡ ଦାରମ୍ ମଣିମୟ ମକର ମନୋହର କୁଣ୍ଡଳ ଓ ମଣ୍ଡିତ ଦାରମ୍ গতমুনি মনোজ এ পুଅ সুরাসুর বর পরিবার মণিময় মকর ও মণ্ডিত প্রভু নাম গাই গাই সে ভূসুর জান দ্বারকা ভুবনরে এ মিলিলে তক্ষণ পবিত্র উদন্ত নেই বিপ্র করে দেলে মহাপ্রভু লীলাময় চিঠি কি পড়িলে রক্ষা করিবা হাজার অটই করম নলড়িরে হৃষিকেশ জ্যেষ্ঠ ভাই রাম